तोखे असां पंहिंजे घर में बच्चन जे विच में रहियो आहे सोडल। हिन घर के पंहिंजो ई घर समझी। सालार इहा तव्हांजी भलाई आहे। मां त सम्झो त असांजी हक़ीक़त ॼाणण खां पोइ तव्हां असांखे दर ताईं मोटाए छॾींदो। अदा असांजो जहिड़ो बि हाल आहे तव्हां जे अॻियां हाज़िर आहे। तव्हां जेतिरो वक़्तु चाहियो हिते रही सघो था। इहो त लाज़िम कोन्हे त हू कंहिं पंहिंजे गहरे दोस्त वटि वियो हुजे, पर उन माण्हू वटि बि वञी सघे थो जंहिंसां उनजी रुगो सखणी दुआ सलाम हुजे। ही जान मूं मथां न पर हिन वतन मथां कुर्बान करणी आहे। ऐं जॾहिं इहो वक़्तु आयो न त मां बि इहा कुर्बानी ॾियण में देरि कोन कंदुसि। पर फ़िलहाल अञा उहो वक़्तु न आहे। हाणे असांखे पहिरियां ई कमज़ोर कयो पियो वञे। ओताक सॼी खाली लॻी पई आहे, नज़र त केर बि कोन थो अचे। अरे इन भागा तोखे मूं पहिरियां बि चयो न त रेस हिन महिल आराम में आहे ऐं तूं मुंहिंजी हिकु बि न पियो ॿुधी ऐं पाॻू आहियूं ताक़त ई। जेको थी गुज़रियो हाणे उनखे छा मां ॿीहर दोहरायां। जेको तो मथां थी गुज़रियो आहे उहो तूं ॿुधाईंदीअ त तुंहिंजे दिलि मथां भार हल्को थींदो।